क्या हो गया? रोटी तो खांदे जाओ। खुआ दी तन्ने रोटी। तो तैयार है रोटी तो, बस ये पास क्या की तैयार है? ये उतर के आया मैं, मेरे गट्टी पाऊँ हूँ मैं। बस बन गई थी, बस थाली में घाल के ले आऊँ फिर मैं। नौटंकी क्यों करे? जानबूझ के कंडीशन पैदा करे है। तेरे बेरा है, मैं रोटी चाहिए। उस टाइम कही, "आ जा, बनाऊँ हूँ।" हाँ, तो आप मुंह हाथ धो थे, मन्ने सोची ले इतने घाल दूँ। के बात, 2 घंटे लगे मन्ने मुंह हाथ में। कोई नहीं, गुस्सा ना हो, इब घाल ले दूंगी। इब क्यों हो जाएगा? ये फिर टाइम लगा देगी। टाइम ना लगाऊं ना, इब घाल के ले आई बस, चलो आओ भीतर। मैं तन्ने सही बताऊं, मैं अपना बाहर ही खा लिया करूंगा, नौटंकी ना करया कर लेकिन तू। क्यों, बाहर क्यों खा लोगे जब घर में रोटी बनने लाग रही है तो? क्यों दिखावा करे बिना बात का? सारा ड्रामा है यो। के दिखावा करूँ थी, आप बताओ। के बात है, तन्ने बेरा कोन था, उठ लिया मैं। तो फिर मैं तो आपका भला की सोचू थी, इतने फ्रेश फ्रूश होगा, मैं कहा इतने बना दो, फटाफट गरम गरम खा लेंगे। ऊपर आके देखा कोन तू, फ्रेश फ्रूश होगा, मैंने सब किम कर लिया था। कोई नहीं, तारा मारी तेरी, और किमे कोनी। बहानाबाजी से ये नू बेरा है, तो कहेगा, अपना आप निकल जा, बाहर खाए जाएगा, फिर अपना मौज तै किसे टाइम आओ, किसे टाइम खाओ, पड़े रहो फिर बस। तो आपके बिना के है, आप खा लोगे जब भी खाऊंगी मैं भी। छोड़ ने, इसका मतलब मैं ना खाना, तू भूखी रहे है। भूखी तो कह रहूं थी, कह दे मार। जा, तू एक इडली बना के उन्हें। हाँ, दीदी, उरे नहीं आओ। माँ। हाँ। के करे तू? ले झाड़ू दे। ये? मैं काढ ल्यूँ और झाड़ू तो। ये मैं काढण लाग रही थी, तू मैं रसोई में लाग रही थी वो बर्तन से धोण ने, अर ये आंधी आओ थी उरे ने, उड़ उड़ के आओ था ज्यां ते। फिर कोई बात कोनी माँ, मैं आप काढ ल्यूँ रसोई का काम करके। ओहो। वो भी तेरी आसंग ना रहंदी। ए आसंग ना किमे नी, इसी इसी तो न्यू बुढ़िया को ए जाया करे है। चल ठीक है, भी ले काढ ले। माँ सुन, मन्ने बात करनी तेरे ते। बात करनी थी, बता। मैं कहूँ माँ, इनका स्वभाव ऐसा क्यों है? इब भी मैं बोलूँ थी, राजी ना बोलते कदे भी नू। अक्षय का? हाँ। वो शुरू तो इसा है बेटी, तू बुरा ना मान्या कर, गुस्सा ना करया कर। बेरा ना माँ, जब बोले जब छो में बोलना है यार, मैं तो नू भी कोनी ले, भी कोई श्यामी बोलूँ, कोई काम ना करती। ये श्यामी कौन बोले है? एक दूसरे तो सारे प्यार तो रवा हाँ, कोई गुस्सा करे है, फिर उसका स्वभाव ही शुरू ते ही। स्वभाव तो है माँ, लेकिन वही बात है, सबे चाहवे कि मन्ने भी प्यार तो बोले। हाँ, वा तो बात तेरी ठीक है बेटी, तू तो बहू है और मैं माँ हूँ। मेरे ते भी गुस्सा हो जा ना, कई बार मैं एक उसका जवाब उल्टा दे दूं ना, रे एक से न्यू कोनी, आह, न्यू गुस्सा करके के मन 10-10 दिन कोनी बोले। हैं, बोलती रहूंगी कुछ, एक से न्यू था रे, एक से न्यू था रे, न्यू को मार के नाड़ न बिक जाए, वो ऐसा ऐसा है। शुरू तो ऐसा स्वभाव हो गया माँ। शुरू तो है बेटी, इसी कोई बात कोनी है। मैं तो सोचू थी माँ, कदे भाई थम मन्ने पसंद पसंद ना हो। ए, इसी कोई बात कोनी, पसंद क्या तो कोनी है। ऐसा अपने घर में ना तो कोई जिक्रा और ना कोई इसी बात है। तेरे मन में किमे हो तो तू पूछ ले बेबे, तेरा धणी है। माँ, मैं तो सीधा मुंह बात करें जब तो किमे बुझे। हैं? तू कह दिए नू का मन्ने पसंद कोनी के, म्हारे घर जाऊं के, देखी फिर के सुनाओगा, हैं? जब ना पसंद होगी तो नू का गाला भाड़ा दूं, बिक जा, और जब पसंद होगी तो तन्ने बेरा आदमी फिर के कहा करे, हैं? माँ, उनने मैं पसंद हो ना हो, लेकिन मन्ने तो वे बहुत अच्छे लागे हैं। ये अच्छी तो तू भी लागे है, मन्ने तो इसी कोई बात न्यू सुनी कोनी उसका मुंह तै, भाई कुकु न्यू है, कुकु न्यू है, हैं? चल, तेरे कोई गलतफहमी है बेटी, हैं? ठीक। अरे, आपका आदमी के बारे में हमेशा अच्छा ही सोचना चाहिए, ना कि माड़ा, हैं? ठीक से। और रही वो जल्दी जल्दी में न्यू रह जाए है, शुरू तो ही न्यू स्कूल में जाया करता ना, न्यू बगा जांदा, न्यू बगा जांदा, पाछे तो हम संगवांदी रहा करती। इसने हमेशा यह आदत इसकी। कोई ना, तो माँ कर ले तू आराम है, करियो मैं थोड़ा सा काम। कर ले। और तू उसकी भड़क ना लिया करे, कदे न्यू सोचे। ना माँ ना, ठीक। हाँ। बहुत स्याणी, इतना लेट करा रहा है? के स्याणी, तू घणा स्याणा बन रहा है। 2 घंटे आड़े वेट करके इब किते पानी पी के आई हूँ। क्यों झूठ बोला है? मैं तो आड़े कम से कम 15 मिनट हो खड़े ने। अरे सीसीटीवी कैमरे लगवा दे और फिर बेरा पड़ जाएगा कितनी देर तक खड़ी थी। हाँ तो तन्ने बेरा कोनी, काम भी हो जाया कर, ना तो न्यू थोड़ी लिकड़ा जाया कर। काम के होगा था, जब तै वा नई बन्नो आई है ना, उसका धोरे तो आंदा है कोनी, ओड़े बैठा रहे है सारा दिन। फालतू बात ना करया कर, तन्ने तो सारा बेरा ही है, घर के मर्जी शादी हुई मेरी। फालतू बात भी मैं करूँ? अरे इन्हें नो ले, ये चढ़ जाएंगे आड़े। किमे ना चढ़े, किमे ना खा ये। हाँ, कोन खावे, एक काम कर, मुट्ठी भर के ना, और इसमें घाल ले शर्ट में, बढ़िया काम हो जाएगा। इब न्यू बोले जाएगी के आंदे? मैं के नुए बोल? पहले दिमाग घणे खराब रहे है, ऊपर तो तू करने लग जा फिर। ना, फिर मैंने कही थी ना, ब्याह ना करवावे ना जब तो मेरे घर क्या की मजबूरी है, मैंने घर क्या की हाँ माँ करनी पड़ेगी। झेल ले उसने, मन्ने के। तू भी तो स्याणी बन गई थी पहले, तू भी तो ब्याह की ना कह्या करती। पहले तो नॉर्मल फ्रेंड थे, ये ब्याह होंदे तेरे भी दिमाग में घंटी बाज गई है ब्याह की। हाँ, तन्ने बेरा कोनी के मैं तेरे ते प्यार करया करदी, और ब्याह ते पहला कह दिया था मन्ने। शादी की तन्ने कदे ना कही। फिर शादी की तो तन्ने कोन कही, तू न्यू बोल्या मेरे घर के करेंगे, ओड़े करूंगा मैं। तो सही कहूं था, तू कहंदी, ये भी तो जोर दे रही है कि समाधान घाल, कि मैं समाधान घाल, समाधान घाल। हाँ, ये मेरा सर पे बंधवा दिया ना वो, जब न्यू कह समाधान घाल। फिर के करूं, ये मेरा जी ना लगता, मैं तेरे बिना रह नहीं सकती। और तू बता दे, मेरे बिना रह सके सै तो? रह कोनी सकता, जब तो न्यू चल रहा घर ने, तन्ने बेरा है, रोज कलेश हो मेरा। फोन भी कोन करदा, इब तो शाम ने, पहला फोन तो कर लिया करदा, इब वे भी कोन करदा। अच्छा, घर क्यां बात करूं? तन्ने तो बेरा मेरा ब्याह हो रहा है, घर क्यां ने तो ना बेरा मेरा बाहर भी चल रहा है। फिर तन्ने बेरा ना, मन्ने नींद कोनी आंदी, कम ते कम 10 मिनट तो बात तो भाई, आदत गेरी नींद की। फिर ये वो टाइम गया। न्यू कह दिया कर, यार दोस्त का फोन आ रहा है, किमे बहाना मार दे। बावली है। उन्हें तो किमे ना बेरा, और आजकल फोन में तन्ने बेरा है, जीरो पर आवाज करे तो भी बाहर आवे। फिर और गेर दे स्पीकर पर, गाम ने सुना दे। ठीक सै, न्यू कह दे, बातें कोनी करनी। हाँ, बस न्यू चल जाए काम। मेरा बाबू गेर के गोडियां नीचे छांग बगावा मैंने। फिर प्यार क्यों करे है? तन्ने बाबू का डर लागे सै तो। तो के बेरा थोड़ी था, या न्यू बता जाएगी। ठीक सै, तेरी ये बात रह होगी, वा इसी ल्या के धर दी बन्नो घर ने। मैं ले आया हूँ, घर के ले आए हैं। तो तू भी न्यू कहो थी, कोई बात कोनी, अक्षय मान जा घर की बात है। आपां तो वाए बात सै, बातचीत होनी है, पैसे भी हो जाएगी। इब तेरा प्यार एकदम तो उफान ले गया। फिर मन्ने थोड़ी ना बेरा था न्यू हो जाएगा, मन्ने सोची ठीक सै कोई आ जाएगी सीधी सादी और अपना घर ते घर का काम ते मतलब रखेगी, तेरे ते क्यों मतलब रखेगी? फिर इब तन्ने सारा हिसाब किताब भी चाहिए। आधी बारी वा बात समझ, पहले तो सब किमे ल्या के दे दिया तन्ने, इब किस तरह ल्याऊं? घर क्यां ने भी रुपये चाहिए भाई, नौकरी लाग रहा हूँ, मानो हूँ, सबने बेरा 30,000 रुपया हुआ है। फिर ठीक सै, इब उनके बात करदा रहोगा के? के न्यूए आया था आड़े, मन्ने उनके भाषण सुनान। चाल, पार्क कानी बैठा यार, गलियां कोई आया जा है। 2 घंटे हो गए आड़े मन्ने। अरे आड़े ना जाम जाए। अरे न्यू कही थी कल सारा खुरपी लेके पाड़ के एक ओड़ ने गेर दिए इसने, पाड़ के दो पेड़ रड़े गेर दिए। हाँ, तू रह पर ने। सफाई तो कोनी होवे। मन्ने तो पाड़ना पड़े। काल कही थी तेरे ते, अरे मन्ने पड़वा दी दुबड़ी ने सारी ने। मन्ने पाड़ी थी, वा भी पाड़ी थी, और आज या खोज दीवार, फिर तेरे समाई कोनी होंदी। तू ही पाड़ी है। वो टिंगर स्कूल में तै आए पाछे कित है? हे भगवान, स्कूल में तै आए पाछे थोड़े बहुत घर के और काम हो जा, कदे मैं स्कूल आ जा, कदे खेत की कह दिया, हाँ, फिर वो स्कूल का काम करन लाग जा। यो आ गया। आइए, आइए बाबूजी। क्या करे बाबू? कौन सी ड्यूटी पर तै आया था? बाबू तो काम करे भाई, तेरे ढाल बाबू ठाली छे कोनी, पट्ठा तेल लागी गाला मांडी जागा। बाबू, या नाली साफ क्यों करे है तू? नाली साफ करनी, वो पूरा गांव का वो लाग तो रहा है। भाई, तेरे बाबू ने जक तो कोनी पड़ा। उन्हें बात आ रही हो, अपने अपने बारणा आगे सब कर ले, उनकी जरूरत ना कोनी है। तनख्वाह लेवे है, सरपंच ने ला रख्या है, सरकारी है। अरे सरकारी है तो और बतेरे काम हो सै, गाला में भारी काढना और बेहतर काम सै। हे भगवान, तन्ने तो न्यू हो रहा। पंचायत घर भी बड़े बड़े सै, मंदिर भी सै, उड़े भी काटे हुए। अरे ओड़े भी तेरा छोरा सामने आओगा के, ओड़े भेज दे हमने माँ बेटियां ने। फिर के बुराई सै? हैं? बाबू, तू भी बेरा ना, टाइम की बेरा नहीं कौन सा। और मेरे लिए बात तो ठीक सै, पर यो तेरा गाला मारना है ना, यो ठीक कोनी। तो छता का किसे दिन बता दी सै। तो बाबू, मैं के गलत काम करण जाऊं के? खेलण गया था, स्कूल में तो आया था माँ, बताइए, सारा दिन बालक पढ़ेगा तो उसका दिमाग खराब कोनी हो जाएगा के? नहीं, बताइए। इतना कोई टेम है गाला मारन ने? जमींदार के बालक ने खेल धांडन की, अरे इतना टेम सै, खेत में क्यों गया ना भाई? यो कहा था, या सारा घास पाड़ के इसा सुथरा बना दे। देखिए, वो दूर लगे डोली तक कितना डंगा खड़्या सै। ऊपरले गेट में के क्यों नहीं बड़ गया, सौ सुनावेगा। यू कोनी जक लेवे। क्या ना लेन दे जक। और बाबू, तेरे को इसकी मेर ले लेगा, इसने बिगाड़न लाग रही सै। मेर कोनी लेंदी, कहना सुनना भी ढंग का आया करे। तेरे की ढाल थोड़ी नहीं बाम को सब हो जा। थारा दोनों माँ बेटा के एक फटकार दो ना पिंडिया पर गयो, तो दोनों माँ बेटे सीधे हो जाओ तुम। हम के गलत करन लाग रहे हैं बाबू, न्यू बता यार, खेत का काम की रह रहा, माँ बाड़ी दी बुआ, इवा ऊपर ना होगी, जद दे तो भाई। दिल्ली कड़ेगी, जद दे काम होगा उसका किमे शुरुआत। जाके खाल संवार ले, और खेत में अपनी बाड़ी में देख के आवा, को डंगर बड़्योड़ा, ढोर बड़्योड़ा। किमे कोनी जा मेरे अभी खाला में सब किमे सूख रहा है। हाँ। तार भी खिंचवा दिए, वो तार क्या खातर खिंचवाए थे? जा इसे खातर तो खिंचवाए थे कि सहूलियत हो जा, डांगर ना बड़े। भाई, इसका कहने का मतलब यो है, रोज गेड़े मारे जाकर खेत में, सात घड़ी थोड़ा बहुत यार दोस्तां धोरै ना जाकर इस नन्नू। आजकल ये यार दोस्त कोनी रह रहे बल्ले, वो टेम कोनी। इब के तो सट्टा लांदे पावांगे, के दारू पींदे पावांगे, के और के जुआ खेलते पावांगे। अपणी गाल का इसा कोई टाबर कोनी, असल में अपणा गाम का ही कोनी। तने बेरा? आगी समझ में? ना यो माड़िया तेरे गाम में, तेरे गाम में देख उग्गा उग्गा नाम लिकड़ रहा है। तेरे गाम के बालक सुल्फा, अफीम, दारू किम्मे ना छोड़ रहे। रहण दे। और तो और इंजेक्शन भी लावे हैं। और रुग्गा का छोरा है ना, आपां लावे सै। तो क्यों? रहण दे। माँ, वो तो लावे है, तन्ने कोनी बेरा। तन्ने भी बेरा है। बेरा, मैं के उसके धोरे बैठूं माँ? बेटा, जाइए भी ना, नशे आए। देख ले, बेरा सै ना, और आज बेरा है ना, तो तड़के उड़े तक पहुंच भी जाएगा। नशेड़ियां के तो धोरे भी नहीं बैठे। माँ, तू देखिए, मेरे बाबू की बात मान के, तन्ने तेरे छोरे पे भरोसा कोनी के, न्यू बता। भरोसा और ऐसा भरोसा? अरे घणी माँ के पल्लों नीचे पड़न की जरूरत कोनी, वो डंगा पाड़ दे सारा, लाग के। बाबू। हे भगवान, मैं पाड़ यो पाड़ेगा, जा। कर लेगा। कर लेगा कोनी, इब लाग जा और सारा पाड़ दे। बाबू, एक बार पानी पियाऊं, फिर तीस पानी पी ले। अरे न्यू कहूं थी, चूल्हा में आग बलवा के ना, बोले, होक्का भरिए, होक्का भरिए, वाह। चाल टेक ले आग, मैं पाड़ूंगा ना, बेरा सै। पपोड़ का बेटा खिंडा दिया भीतर। तो होक्का पी ले, चाल वो। चल, पी लिया होक्का। मैं कर दूंगी, चाहे छोरा कर देगा। ताण लाग रहा होक्के में, पतंगी टेका ही जिद्दन है। आ गए क्या? हाँ, आ गया, बोल। घाल लूं रोटी राटी? खा के रहा हूँ। बाहर खा आया के? हाँ, खा आया। अच्छा, मैं न्यू कहूं थी, वो मेरे बाबू का फोन आया था, दो चार दिन जा आऊंगी घर ने। फिर मैं क्या करूँ? तो आप ही करोगे, पूछ के तो आप ते जाऊंगी। माँ ते बूझ ले, चली जा। माँ तो कहवै थी जाण की। तो फिर चली जा, मेरे ते के बूझना है? तो बाबू की तो थोड़ी तबीयत सी खराब हो रही है, तो आप लेके चाल पड़ियो। इतनी भी खराब ना हो रही, छोड़ आऊंगा तने। मेरे बाबू की तबीयत खराब हो रही है और बाबू के गेले जांदी अच्छी लगूंगी के मैं? तो फिर मैं क्या करूँ? मैं डॉक्टर थोड़ी हूँ जो ठीक हो जाएगी मेरे जाए बाद। ठीक तो ना हो, लेकिन आप ले चालियो। छोड़ आऊंगा तने मैं। छोड़ आऊंगा मैं। हाँ, तो कद चालोगे फिर? तो तबीयत खराब हो रही है, तो या तो इब चाल या फिर काल चालिए। उस खातर भी टाइम थोड़ी बताऊंगा कि चार दिन बाद चालांगे। ठीक सै, फिर आप भी डट जियो एक दिन। दिमाग खराब हो रहा है, डटूंगा मैं ओड़े। बहुत बढ़िया बात बताई तने, डट जियो। ब्याह ओड़े? ब्याह तो कोनी, फिर न्यू है ना, बाबू का भी और सा मन हो जाएगा और घर के पहले न्यू सोचते रहे कि भाई म्हारी छोरी इतनी सुखी कोनी, तो आप तेरे घर क्यां की खातर मैं भी दिखावा करूँ जाके? उन्हें दिखाऊं भाई ना थारी छोरी सुखी है बहुत। मेरे पे दिखावा ना हो, जो है साफ है। हाँ, तो न्यू तो मैं आपने देखी भी अच्छी ना लागदी, पर कम से कम औरां ने दिखा दिया करो। तो बोल तो दिया, मैं दिखावा ना करया करूँ, आदत ना मेरी। तो मन्ने इसा के कसूर कर दिया जो आप मेरे ते 24 घंटे न्यू बोलते रहो? तेरा कसूर कोनी, कसूर मेरा है जो मैंने घर की मान ली और ब्याह करवा लिया, और किम्मे कोनी कसूर। तो फिर अगर आपने मैं पसंद ना थी तो आप ब्याह ना करवाते। पढ़ गई कोनी तू, ना समझ जांदी मैंने के कही, घर की मर्जी से करवा लिया ब्याह। तो घर की मर्जी थोड़ा ना होया करे ब्याह करण में। क्यों ना होंदी? फिर इब जिंदगी तो मेरी खराब होण लाग रही है। आप मुंह तो ढंग तै बोलते भी कोन्या। आओ हो घर ने, बड़ो हो और फिर निकल जाओ हो। तो फिर तू क्यों करे जिंदगी खराब? चली जा फिर तू। कित चली जाऊं? रह ले, तन्ने जड़ै रहना है। दिक्कत तो तन्ने हो रही है ना, मन्ने थोड़ी हो रही है। मैं किमे कहंदा तन्ने? फिर आपने ही तो मेरे तै लगाव कोनी, मैं तो आप तै प्यार करूँ हूँ। हो गया तन्ने प्यार, यो होंदा प्यार, करती रह फिर, मन्ने तो कोनी। तो आप के चाहो, वो बता दो। चाहत पूरी ना तो तेरे पे होवे और ना तू मेरे तै बूझ्या कर। ठीक सै, मैं मजबूरी तै बंध्या पड़्या हूँ, मन्ने बंध्या रहण दे। तो आपकी मजबूरी के चक्कर में मेरे माँ बाबू भी तो पिसण लाग रहे हैं। तेरे माँ बाबू के पिसैं हैं, बता। पिसैं ही हैं, जब उनकी छोरी सुखी कोनी। या तो आपने सुणन में भी आई, जिनकी बेटी सुखी है, उनके माँ बाप सुखी, और जिनकी बेटी दुखी, उनके माँ बाप दुखी। उनने कोई सपना ना आंदा कि मेरी बेटी दुखी सै, अपना आप जाके जतावैं हैं कि हम दुखी हाँ। किससे ना पड़ता, कोई तेरा गोली ना मारता, दाऊ बढ़िया खावै, रहवै, सब किमे करै है। जो चीज चाहिए वा चीज ना मिले है, फिर दिक्कत कड़ै आ री है? के बात, चीज मिलण तै अर घर में रहण ते काम चाल जाया करे? आदमी ने भी तो थोड़ी बहुत कदर कर लेणी चाहिए। कदर करणा और तेरा हम धक्के मारां हां, तन्नै बाहर सुआवां हां, अकेला भी जाके तू बाहर सो, घाम में सो, सर्दी में सो, ये चीजें चाल तेरे के लिए। मतलब आपने सारी हाण यही बात करनी मेरे तै, है ना? तू जिस ढाल बात करेगी, उस ढाल का जवाब मिलेगा। ठीक है, तन्नै बूझी रोटी खाया, मन्नै कही ना रोटी खाया, हाँ, खाया है मैं तो। बस। काल आप किस तै बात करो थे फोन पे? के बात थी, फोनां की चेकिंग भी तू करेगी के? फोनां की चेकिंग तो मैं ना करती, लेकिन आप जिस ढाल तै बात करो थे ना, मन्नै सही सी ना लागी। अच्छा, किस तरह गलत लागी तन्नै? मतलब मेरे तै तो आप इस तरह बात करो, फोन पे आप इस तरह हंस के बात करो थे। मन्नै तो के बेरा कौन था, कौन नहीं। बस तो ना बेरा तो फिर तन्नै ज्ञान भी नहीं देना चाहिए, जो तन्नै बेरा ही कोनी। और वा बात सै कि मैं मेरे यार दोस्तां के हंस के बतला नहीं सकता? आप अपने यार दोस्त तै बात करो थे? तो और किस तै करूँ था? नहीं, आप ना बताना चाहते तो अलग बात है, बेरा तो मन्नै सारा ही है। तू भगवान है, तो सब किमे बेरा है। और ये फालतू की बात अगर मैं जाके बताऊंगा ना, तो सारे हंसेंगे। तो इससे बढ़िया अपना काम कर ले, ठीक है? और मेरे गैल माथा मारने की जरूरत नहीं है। तुलसी में तड़कै ए पाणी घाल लिया था। क्या पाणी घाल ले माँ, तू भी एकली एकली बड़बड़ाई जा है। तुलसी में तड़कै ए पाणी घाल लिया था, ये फेर सूखगी, लू ए घणी चालण लागी रे। तो गर्मी कितनी हो माँ, ये बागां पे गर्मी बढ़ेगी। महीना देख ले ना कौन सा चाले है, पांचवा अर छठा अर सातवां, इनमें तो जमा छक की गर्मी पड़या करे माँ। इन दिनां तो भाई, चाहे तो घर में एसी हो, चाहे शिमला जाओ। एसी का भी माँ कोई फायदा कोनी, बेरा तन्नै। और अपणे बरगे जमींदारां का तो एसी किमे काम कोनी। इब काम खातर आप इन बाहर लिकड़ना पड़े है, एसी में तो बाहर लिकड़ां ए सी भभक लागे है और फिर बीमार हो जाए। अरे बेटा, घणा है स्याणा रे, मैं कोई एसी लवाए बैठी हूँ, और लाग जाएगा तो भी कोनी बैठूं मैं तो एसी में। बेरा है, मेरा बाबू बड़ी एसी लगवा देगा। अपणा तो वो फर्राटा जिंदाबाद है भाई। कूलर खातर तो रोई जा है, न्यू कह बिल आवैगा, इसनै बंद कर दो, एक के टेम कूलर चलाया करो, कोई भीतर कमरा में नहीं हो तो पंखा ना चलाया करो, लट्टू ना चास्या करो। तो साची कहवै है, बिल बेरा है, फर्राट बढ़ावै है, कदे 6000 और कदे 7000, हैं? तो माँ, ये तो बिल तो आवेगा, घर में आदमी रहेंगे तो लाइट भी फूकी कम चलावांगे ना तो कम आवेगा। मेरा कहण का मतलब यो है, इतना खर्चा करया करो जितना भी कम होवे। माँ, खर्चे तै मेरे याद आ गई। हाँ। मन्नै ना 1000 रुपये दे दे ना। क्यां खातर भाई? माँ, एक तो मेरा फोन का रिचार्ज खत्म हो रहा है, और एक मन्नै जूते लेणे सै, मेरे पसंद आ रहे माँ, मैं कल देख के आया था। बेटा, तो शाम में जाके। तड़के तो तेरे किसे की छोरी पसंद आ जाएगी। माँ, किसी पसंद की बात ना करया कर, आपके घर कानी देख के चाल्या करे, हैं? तो माँ, मैं के छोरी छारी आली बात तू खामखा कड़े बीच में ले गया। छोरी छारी तो तू है, तू है कहे, पसंद आ जा, पसंद तो के बेरा के आ जा, गरीब आदमी हां। अरे इतने पीसे तू सारी हाण कड़े ले जे, के करया करे है? माँ, मैं के गांजा पीऊं, सुल्फा पीऊं, के बीड़ी सिगरेट पीऊं? तू भी आच्छी बात करे। तन्नै बेरा है, मैं किमे भी चीज ल्याऊं, तेरे तै दिखा के ल्याऊं। माँ तन्नै रुपये दिए, देख्या पैंट ल्या, आज माँ तन्नै रुपये दिए, आज बुरशट ल्या, माँ तन्नै आज रुपये दिया, घड़ी ल्या। इब मन्नै के बेरा रुपये दिए, जिस तरह मैं तन्नै 500 दूं, पैंट तो के मन 300 की भी आ जा, तू कह दे 500 की। तो माँ, फोन का भी तो रिचार्ज करवाणा पड़े। अरे ये और खामखां की लाठी होगी भी नाले दिन है। माँ, देख तन्नै बेरा है, यो बिना रिचार्ज का चाले कोनी। और आजकल पढ़ाई भी इसी आ रही है ऑनलाइन, हाँ। इसे में करनी पड़े है। बिना चार्ज का तो यो डोबरा है, कह दे, कुछ भी नहीं। बेरा के है, इन स्कूल की पड़ेंगी छुट्टी अगले महीना में, पांचवा महीना तो चल रहा है, हाँ। छठा महीना में जून की छुट्टी पड़ेगी, तो मास्टर के करेंगे, मास्टर सारा काम इस फोन पे भेज देंगे आपका, हाँ। आपकी सहूलियत कर लेंगे, उननै कॉपी काली कोन करनी पड़ेगी। कॉपी में लिखवा लिए ना, न्यू कह माँ, मैं तो पहले जमाने के आदमी आं, न्यू कह माँ रे, मेरी माँ कोन करण दे। माँ, तन्नै कोन बेरा, इस फोन का नुकसान भी सै अर फायदा भी सै। फायदा के है भाई, इसके तो नुकसान है, नुकसान है। फायदा बताऊं के है माँ? हाँ। फायदा न्यू सै, जिस तरह अपणा कॉपी किताब लेणी पड़े है, किताब जो ल्यावां वो महंगी पड़े है। हाँ। और एक 400 रुपया रिचार्ज में इसमें आप ही वो कर ले, हाँ, किताब भी आ जाएंगी, सारा सौदा, पढ़ण का सारा सौदा आ जाएगा। हाँ। इसमें बात भी हो जाएंगी। हाँ। इसमें मनोरंजन खातर किमे चुटकुला देखणा हो, टाइम पास नहीं होंदा हो, सारे घर के बैठ के नाटक नुटक देख ले। मन्नै तो बताऊं, सब तै बड्डा एक फायदा यो लाग्या करे, तेरे मामा के मन्नै जाणा पड़या करता, ये मेरी आड़े बैठे बात हो जा है, तेरे मामा के मन्नै जाणा पड़या। तो माँ, यह तो चीज है ना, ये फोन इसे आए सैं। हाँ। फोन आए ना तो सीधी वीडियो कॉल आ जाए, और किते जाण की भी जरूरत कोनी पड़ती, सीधा ये कर दे दिखा, हेलो, ठीक सो के, नमस्ते। हाँ। और रिश्तेदारी आणी जाणी भी बंद होगी इस फोन के कारण। एक फोन साची भी बता दे, जा कह दे स्कूल में हूँ, और फिर वीडियो कॉल कर ले, तो कड़े बैठ्या भाई, यार दोस्तां बैठ्या, हाँ। यो साची भी बता दे है। हाँ, तो है नी? हाँ। कोई भी चीज हो माँ, उसका फायदा भी हो और नुकसान भी हो। भाई, इन फोन के मन्ने तो न्यू लागे, जमाना ने देख के नुकसान घणा, फायदा थोड़ा। माँ, वो तो अगला पे डिपेंड करे सै ना, अगला किस तरह इसका यूज करे। एक तो बढ़िया रास्ते यूज करे, एक गलत कामां में यूज करे। हाँ, न्यू तो ले आपके दिमाग की बात सै। दिमाग की बात हो है। चल भाई, तन्ने, हाँ। माँ, मैं न्यू कहूँ था, फोन तै याद भी आगी, मेरे मामा फोन आया था। के कहवै था? वो मामा आली छोटणी छोरी, वा के नाम सै, रेनू। हाँ। वा तेरे तै बात करण की कहवै थी। वो तो सीधी वीडियो कॉल करया करे, हाँ। बुआ के करे, और फोन करया पाछै 1 घंटा पेंडा नहीं छोड़ा, बुआ का तो सिर दुखण लाग जा भाई। और वो छोटणा छोरा उनका, वो और उनका भाई, तेतर ले आइए, तेतर, बता, तेतर ले आइए, तेतर, उसका तेतर ने खा लिया है। खा लिया रे, कै बारी। मेरा ट्रैक्टर लेके भी जा, 2 मिनट लागेगी, आधा घंटा भी कोन खेला। पहिए न्यारे। टुकड़े, हैं? बालक सै। हाँ, न्यू है माँ, बालक का मन राजी हो जाए सै। पहले तेरा मामा भी तेरे खातर न्यू ले आया करता। मेरे खातर तो पाया करते। मेरे खातर तो इब भी अलमारी में धरे वहाँ, देख क्या, सारे खिलौने जितने भी थे ना, सारे उसमें घाल के धर रखे एक डब्बा में। फिर लाड लागणा था तेरे मामा का। यो जेबीसी ल्यूंगा, तू भी तो तोतला बोल्या करता। भाई, जेबीसी ल्या दे। हाँ, तेतर ल्यूंगा। बालक ने तोतले बोल दे, अच्छी भी घणी लागे है। बालक तो किसा ही हो, अच्छा लागे है ना। तू तो ये भी सुथरा बोलण आ गया, नी न्यू बोल्या करा। तेरा मामा ने तो तेरा तोतला नाम धरया। मैं बोली, ना भाई, मेरे छोरा का नाम ना बिगाड़े। हाँ, अमित कहा कर, फोन कर दे, नहीं पीनू को, वो तोतलिया के करे? मैं ना भाई, नाम ना बिगाड़ा। अरे माँ, वो के लाडा में, लाडा में, हंसी मजाक लाडा में कवे। और मामा बन जाए तो मजाक हो जाए। तेरी मामी की गेल भी बात हुई थी, के कहवै थी? मामी तो बस न्यू राजी खुशी पूछे थी, फिर तेरी न्यू कहवै थी। हाँ। आवै कोनगी तेरी माँ? आवे कोनगी। माँ ने ठेका, तामे भी मिल जाया करो, तामे भी ला दिया करो भाड़ा, न्यू कह, आ जाया करो। मेरी माँ ने गर्मी सेध गी तो न्यू कह। वे तो न्यू कह, कोथली सीधा पर टेम काट लिया, वो थोड़ा सा। हाँ, माँ है फालतू, न्यू कह पहले आ जाया करती। मेरी माँ ने भी टेम कोनी बे, आड़े बुलावांगी तेरी माँ ने, तेरे मामा ने, तेरी मामी ने। माँ, उनके बालक सै यानी तने बेरा है, तीन बालक सै, और वो मोटरसाइकिल पर तंग रंग हो के आवेंगे। फिर याड़े तो के याड़े खिला ल्यांगे, जी ला ल्यांगे, हैं, वो तो आंदी कोई नी। और तो किमे कोन माँ, देख गर्मी का टेम सै, लू ला लाग जाएगी, तने बेरा है। वा कोनी सोचदी भाई, बुआ का लू लाग जाएंगे या तू सोचे है उनके बालकां की। माँ, थोड़े बड्डे हो जाएंगे ना, फिर तो किमे कोनी, एक काम कर लेंगे माँ, देख, उनका भी मन राजी हो जाएगा और अपना भी मन राजी हो जाएगा। हाँ। वो ताऊ नत्थी और का मोटरसाइकिल मांग चलांगे और दोनों माँ बेटा घूम आवांगे। चल भाई, अरे कै पीसे चाहिए है, कै में आ जाएगा तेरा सामान? चल। 500 तो कोनी, 1000 दे दे। 1000 तो घणे हैं, कम में काम चला लिया कर, सुन गया? चल। ठीक सै, आ जा। ले, बढ़िया था चूरमा। फिर काल आलू के परांठे बना के ला दूं? आलू के पराठे तो ले आई थी 3 दिन पहले। फिर और किमें खाणा होगा, वो बता दे। हाँ, तू आदत गेर दे खाण की, उसने तो किमे बनाना कोनी आवे। रांध के धर दे किमे भी। फिर तू कह के बनवा लिया करना उस पे। बढ़िया आओ जबे तो कह तो दूंगा, कहना थोड़ी बन जाए। या बात भी ठीक सै, किमे बनाना ही ना आवे, वो आदमी के बना के दे देगा? वही तो बात है। और? के और बता? माँ बाप ठीक थे के तेरे घर में? माँ बाप तो ठीक सै, माँ बाप का क्या होगा? ना, किमे कहंदे हो? कहवेंगे के? मैंने फोन करया था ना कल, तेरी माँ ने ठा लिया था। बूझी थी मेरी माँ ने, बता दी थी मैंने, मैं कंपनी में साथ में काम कर रहे हैं। और अक्षय, मन्ने एक बात कहनी थी तेरे ताई। बता। वे 3 लाख रुपया की जरूरत है मन्ने, मेरे भाई का एडमिशन करवाना है ना। 3 लाख रुपए की साकी एडमिशन करवाओ, क्या में करवाओगे? वो पीजीआई में एडमिशन लेने की कहवै है और उसकी 2 साल की पढ़ाई रह रही है। तन्ने भी बेरा है, मेरे माँ बाबू तो सै कोनी, एक तू है मेरा सहारा। और किते जॉब भी कोनी करती मैं, और ना तू मन्ने जॉब करण देता। और भाई भी छोटा है, उसकी तो पढ़ाई है पूरी कोनी हो रही। तो 3 लाख रुपए तो मेरे पे एकदम तो किस तरह हो जाए? बात तो या भी है, 3 लाख रुपए कितना हो, छोटी रकम थोड़ी है। देख ले, किसी पे ले ले, नी कोई जमीन जमान होगी, कोई प्लाट होगा थारे, उसने गिरवी धर दे। अच्छा, किस तरह गिरवी धर दूं? के बताऊं घर क्यां तै? मेरे एकला का नाम थोड़ी है। फिर तू कह दे ना, मन्ने जरूरत है इतनी। तो बताऊं भी किमें, कि मुद्दा तो हो, घर क्यां तै के बताऊंगा? कह दे कंपनी में घाटा लाग गया और मन्ने वो फाइन भरना पड़ेगा। चलो भाई, देखांगे, करांगे जुगाड़ किमे ना किमे तो। एडमिशन की कर आगे बात। बात तो मन्ने कर राखी सै, इब वो फीस भरनी सै बस। बाकी मन्ने बता दे, ले मैं बात करूँ तेरे भाई के आगे, थोड़ी बहुत तो जान पहचान मेरी भी है। वा मेरी फ्रेंड कोनी थी के श्रुति? हाँ। और उसका कोई जान पहचान का सै। अरे यो तो एडमिशन 5 लाख में हुआ था, फिर उसने कह कुहा के 3 लाख में करवाई है बात। चल ठीक है, कोई ना, तू मन्ने थोड़ा टाइम दे, बात बनाने में थोड़ा टाइम लग सके है। ठीक सै, जल्दी करके करवाइए थोड़ा। चल ठीक सै, फिर मैं करूँगा आज घर के तै बात, जो वो बनते होंगे किमे बहानेबाजी करके देखूंगा, और नहीं तो फिर वाए बात है भाई, प्लाट लड़ाई करना पड़ेगा, और तो कोई ऑप्शन ही कोनी। ठीक सै। चल फिर आ जाइए। भाई अक्षय, तेरी अच्छी बात तो है कोनी, हैं? के कोना माँ अच्छी, उल्टी बात करे जाओ हमेशा। वो उल्टी बात वा कोनी करदी, माँ हूँ तेरी, मन्ने ये बात कहंदे भी शर्म आवे है, नी कहनी चाहिए, फिर मन्ने कहनी पड़ रही है, हैं? क्यां तै भाई न्यू सूझ्या सूझ्या हांडे जा है, ढंग से बात कोनी करी जांदी, के कमी है उसमें? के हो गया माँ बेटा, किसी पंचायत कर रहे हो, किसमें कमी अच्छाई छांटण लाग रहे हो? बहू में। बहू में? हाँ, समझा ले, नहीं तेरा लाडला नहीं बे। बहू में कमी के सै? सारी अच्छाई अच्छाई सै उसमें। हाँ, आपां ने लागे अच्छाई, इसने कोनी लागदी। नू कह है, तू उसने कहंदी कोनी माँ, मैं के कहूँ उसने? अरे के हो गया अक्षय, क्यों भूंडा मुंह करे बैठा बेटा? होवे के था बाबू, वाए रोज की रामायण है, तू उसते ढंग तै बात ना करता, बस के ढंग तै बात करूँ उसने, सर पर चढ़ा लूँ। सर पर चढ़ा तेरी माँ ने इस बात के बीच में पातर मारने की क्या जरूरत है? या तो बात समझ ना आंदी माँ। भाई, ले। या मैं बात करूंगा, तू भी जल्दी नू कह देगी कि लुगाई आला बन रहा है, माँ ने पूछता भी कोनी। भाई, मैं उन लुगाइयां में तै कोनी, हैं? कहने की बात सही बे कोनी। अरे तो ये धणी बीरां की बात सै, तू बीच में बता फंसे क्यों रही सै? तू ले फंस रही है, मन्ने दिखता कोनी? घर में जो चाल रहा हो, बड्डा स्याणा का, बड्डा आदमी का, लुगाई का फर्ज होवे है भाई, के बात है? आजकल के बालक सै ना, इनके बीच में फंसना अच्छा कोनी। ये वो के कर दिया करे, पाछे बताया करे, वो मजाक करे थे, वो फेंक फूक कर दिया करे। कर दे होंगे फिर, मेरे तो असली जच रही वो बहू, वो सारी हाण न्यू कहे जाए, माँ ढंग ते नहीं बोलता, बता मैं के कोनी करती बहू तो उसका। बूझ ले ना, ढंग ते क्यूकर बोल्या करे, तो बूझ ले एक दिन। तो बहू में मन्ने खोट दिखता है कोनी। हाँ, तो मेरे टेम पर ना रोटी देवे, कपड़े धोवे, प्रेस करे, जी जी करदी हांडी जा, तेरे नखरे लिए दिए कोनी पड़ते। हाँ, तो इसमें क्या खोट दिखता है? दारू पीवे है। खोट है। दारू आला एक खोट कोनी होंदा, जुए आला खोट कोनी होंदा, खोट और भी हो आदमी में। अरे तेरे कोनी समझ में आती। और के खोट हो गया? और भी खोट कोन्या, किते गलत राह भी ना चलता। तो सीधा माथा बोलता है कोनी, गलत राह का आपां ने के बेरा। लुगाई ने घणा मुंह नहीं लाया करते, सही सै वो, समझ गई? अच्छा। ना भाई, घणी आज सर पर धर लेगा ना, तड़के दुख पाओगा। या बात तो मान। मैं न्यू कहूँ, इन बातां में घर खूज्या करे, इतनी सह ना देवे इसने। लुगाई ने घणी सर पर बैठाण ते भी घर खूज जा रहा है। जिन घर में लुगाई चौधर हो ने, तने अर बेरा सै, म्हारे घर में लुगाई इतनी चौधर कोनी चलती। चौधर कोनी चलांदी वा, वा न्यू कोनी कहंदी मैं चौधर चलाऊंगी, मैं अक्षय ने मुट्ठी का करूंगी। बात ढंग तै बोलण की है। एक बात बताऊं, सहज सहज चढ़ी जा रहा पैड़ी, अर वा तू चढ़ाण लाग रही है। रहण दे भाई, ना तो देख तेरे बाप दादा ने कदे लुगाई एक दाब मानी, अर ना तू मानिए। मैं तो न्यू कहूं सूं, हाँ, अक्षय की बात मान लिए भाई को, किमे मंगवांदी हो ल्या दिए, कोए लत्ता चालना हो तो बता। सारी चीज आण तो लाग रही बाबू, कहीं बी चीज आ जाए। तू लेके देवे है, मन्ने कहवे वा। तो मैं लेके तो मैं दूं हूँ, रुपये तो मैं कमाऊं हूँ। भाई। हाँ, पेड़ ला रहा तेरी माँ का, तोड़ के ल्या दे हूँ, बहू के सारे काम यार कर। एक तो मैं ड्यूटी पे मैं जाऊँ। के बीच में भेद, फूट गेरण लाग रही तू दोनों। असल बात तो तू कर रही है। बाबू नू था, संडे की छुट्टी हो है, उस दिन इसने लेके चला जाऊँ। हाँ, ले जाएगा तो कोनी। उल्टी बात ना करे माँ, और भी काम हो जाए। एक बात बता, यूं तो इसने एतवार टेम मिलना सै, दो घड़ी आराम कर ले, एक आधा काम मैं बता दूं, हैं? और फिर वा भी न्यू सोचे है, और दिन ड्यूटी पे जावे, एक एतवार है भाई, शहर में तो जाके कोई छोटा मोटा सामान लिया आवे, गेले बिक जे, और घणी बड्डी लंबी चौड़ी बात कोनी होंदी लुगाई। मेरी बात सुने। गाम की है वा भी, किते शहर में ना रहा करती, किते घूमण ना जाया करती पहले। और रही बात, तू भी है ना, जाके मैं सामान ल्याणा सै, तो तम दोनों सासू बहू जाके भी ल्या सको है ना, जरूरी सै। न्यू सोचनी थी, ये तम ना ड्यूटी करे सै, एतवार ने छुट्टी मिला, उस दिन तो उसने आराम कर लेने दो घर ने। माणस, तेरे कोनी समझ में आंदी, अपना जमाना अलग था, तेरी माँ चीज ल्या दिया करती, तू चीज ले दिया करता। आजकल आलियां का कोनी ये बात। बड़गी भाई मॉडर्न जमाने में, इसने बूझ ले अर फेर ले जाया कर। माँ, किसने सिखाई तू? न्यू बता पहले मैं। सिखाई है? क्यों, मन्ने दिखण को लाग रहा? घर में के चल रहा है? अरे, उसने बहू ने सिखा दी। तू मेरा जामेड़ा है, हैं? ब्याह तै पहली तू जमा न्यू हंसू हंसू रहा करता, तेरा आण तै आंगन भी हंसण लाग जा करता, और आज वो एक से है तू। कहंदी कोनी तो के हो गया? देखूं मैं तेरा मुंह कानी? आ देख। देख, कितनी कलेश कर रखी है। गया ना छोरा उठ के, दो घड़ी बात करता, बतांदा उसने कि मैं हिसाब था वो जुड़वांदा। तेरा हिसाब की पड़ रही है, मैं न्यू कहूं घर उजड़न आला हो रहा, माणस, तेरे समझ में कोनी आंदी। घर तो उजाड़ देगी, न्यू ले लगी रही ना, न्यू बहू की मेर लगी। अरे मैं कोनी उजाड़दी, मैं कोनी उजाड़दी, मैं न्यू सोचूं हूँ बसे रह जावां। अर बहू किते न किते साची है। तू पाछे पछतावेगा मंडा साले। अर रांड तू सही कहवे थी, तेरे समझ में आ रही थी, मेरे यहाँ क्या? लुगाइयां ने घणा सर पर नहीं बैठाया करते, काम तै काम राखना चाहिए। अर वो न्यू कहा करे ना, छोरी ने ले जामदी ने अर बहू ने ले आंदी ने, इतने लाड ना लडावे, अक आज बहू बहू करे, अर तड़के हू हो जा, नेप नेप के लाड राख ले। आई समझ में? अर जा, चाय घूंट बना ले। माणस, हरामी ते। हाँ माँ। ये आंधी में आग बाल राखी, जनीना न जाके पड़ गया पतंगा क्या है मैं, हैं? क्यां तै बाली हरी भी आग? माँ, पाटड़ी भी कोनी, आड़े तो बैठूं थी। वो व्यापारी आ रहा सै, जीतपुर आला, मेरे बाबू तै मिलण। अब बैठक में बैठे हैं, फिर मेरे बाबू ने लिया जाओ, कबर लिया। हाँ, बाबू तो देखिए भाई, उसने 3-4 दिन जाण कोनी दे। तो बाबू का ढब भी कोनी माँ वो। ई वो कबर आया है, फेर न्यू कहेगा इस खातर पाणी ताता कर दो। सांझ ने न्यू कहेगा बढ़िया सी सब्जी बना लियो, हलवा बना लियो। उसका तो बड़ा भाईचारा होया भाई, यो व्यापारी तो के हो गया? माँ, अपना भी तो फायदा ही करे है। हाँ, अपनी भी या झोटी है, उसी ने दुआई थी, बताइए। या झोटी ना अपनी 1.5 लाख में मिलनी थी और 70,000 में दुआ दी थी। रहण दे, इतनी भी सस्ती कोनी, 5-4 हजार का फर्क करा सका है, हैं? माँ, करवा दिया था उसने कि मैं उनका घर में थी। अब भाईचारा तेरा बाबू की ढाल वो जीतपुर आला बहुत अच्छा लागे है। माँ, ठीक सै, बढ़िया आदमी सै यार, मैं तो जानदा हूँ ना जिद, हाँ। वो आपका बेटा की ढाल मानना सै। बेटा की ढाल। 100 रुपये दे के जा, मन्ने कदे भी जांदे न्यू कहा, देख कितनी सेवा करे है। हाँ। मैं कहा, इतनी सेवा तो मेरा खुद का छोरा भी कोनी करता जितना तू करे है। फिर करे है, फिर होक्के प्यावेगा भर भर, फिर चाह प्यावेगा, फिर कहेगा, गाम में बेटा म्हैंस दिखा ल्या, उसका गेला गेला हांडेगा। तो माँ, आए गए की तो इज्जत करनी चाहिए, फिर आगे लोग भी तो न्यू कहो ना, देख भाई, रहन का गए थे, अन्य सुथरी इज्जत करी। छोड़ सारी बातां नाम से। छोड़ दे सारी बातां ने, व्यापारियां ने पड़न दे कुआं में। हाँ, तो बोल माँ। एक बात न्यू कहूँ थी। हाँ माँ, के इस अक्षय ने के सूझ रहा है, किमे तू भी समझा दे इसने रे। माँ, मेरी तो मानना ही के था, न्यू बता दे, थारी कोनी मानदा, मैं तो फिर भी छोटा रह गया। मैं तो कहंदा ही दिखेगा, तू छोटा है, छोटा बन के रह ले। कई बारी छोटे बड्ड्यां ने समझाया जा करे हैं, अर बड्ड्यां ने ज्ञान कोनी होंदा। इसकी तो मन्ने लागे बुद्धि भ्रष्ट हो ली। बेरा ए कोनी भाई, दिमाग नाम की चीज ए नहीं रही, हैं? जमा न्यू गुमसुम सा रहवे, बोलूंगी ना सीधा माथा मेरे गेला बोले, ना तेरी भाभी गेला बोले। मेरे गेला के बोले है? मेरे गेला भी कोनी बोलता। मेरा तो एक बार नाम लिखवाण जरूर गया था, ये 12वीं क्लास में। हैं। जिद पाछे उसने मेरे पे न्यू नहीं पूछी, तू स्कूल में जावे सै के कोनी जांदा, भाई तन्ने रुपया की जरूरत सै के कोनी, तेरी कापी किताब ल्याणी सै कोनी ल्याणी, किमे तो कोनी पूछदा। मैं न्यू कहूँ बेटा, आपां समझा द्यां, यो मान जे जहरिया तेरी भाभी सै ठीक है, नरम सुभा की, बेचारी जी जी करदी फिरे जहरी यू, आगे तो बोलता है कोनी, बोलेगा तो टाड का पड़ेगा। हाँ माँ, मैं तो देखण लाग रहा हूँ, मेरी भाभी तो घणी अच्छी सै। मैं तो न्यू कहूँ, पिछले जन्म में किमे अच्छे काम करे होंगे जिद्दे मेरी भाभी मिली है, किमे तो काम ना को नाटदी। ये मैं भी स्कूल में आऊँ ना, अच्छा तो सुथरा खाण पीण ने बनाई पावा, किमे भी कह दो ना भाभी, मन्ने या चीज बना के दे दे, नाटे कोनी भाई माँ। अर वो इसमें सौ सौ खोट काढ़े है, बोले, इसने करणा है क्या है? मेरे गेल बोलण की जरूरत है कोनी, है, मन्ने कोई डांस से कोनी। माँ, देख ले, मैं तो छोटा हूँ, मन्ने भी जी कह की बोला है, और मैं तो रोज कहूँ भाभी, ना माँ भाभी, मैं तो तेरा बालका बरगा हूँ, मेरा तो नाम लेके बोल लिया कर, के दिक्कत है? संस्कारी है, हैं? और मैं न्यू कहूँ बेटा, आपां समझा देंगे, यो समझ देगा ठीक। जै इसके साळ्यां ने बेरा पट गया, वो आड़ै आके इसने धमकावेंगे, बेइज्जती करेंगे, हैं? और कह देंगे, म्हारी बेबे ने लेके जावांगे, फिर के मुँह रहेगा भाई इसका? देख माँ, उसमें अपनी भी बेइज्जती। माँ, भी अगला चाहवे न्यू है तो आप ही के कर सका, न्यू बता दे। अगला का मन में किमे बुरी चाल रही है तो उसने कितना समझावांगे? परसों चौथ वो बिचौला आ रहा था, मन्ने तो इसा डर लाग गया, मखा कदे या बहू इसके आगे कह दे, कदे कह दे, ताऊ तन्ने मैं कड़ै फंसा दी। ना माँ, इसी कोनी, मेरी भाभी घणी समझदार है, उसने न्यू भी बेरा दोनों घरां की दाब है उसके ऊपर, और दोनों घरां की इज्जत बेइज्जती सारी चीज जाणे सै वा। यो क्यां तै उजड़न पै तुल रहा है? लांबी ठाडी सुथरी भतेरी, पढ़ी लिखी भतेरी, धन घणा ल्याई, और यो चाहवै के है? माँ, या तो वाही बात बन रही है, किसे को तो आवे कोनी, आ जा तो उन्हें न्यू सुहावे कोनी। कदर कोनी, कदर घणे तो बिना कोनी माँ। हैं? किसे के भी रिश्ते कोनी हो रे, ब्याह तो कड़ै। अर यो देख ले सत्यानाशी। इब इसके गेल वो जो पढ़्या करदा वो रामफल आला, हाँ। उसका रिश्ता भी कोनी हो रहा, न्यूए गू की थेपड़ी थापदा हांडै सै, देख ले। हांडेगा, लक्षण इसे हैं। अरे भाई, तेरा बाबू भला है, गाम में इज्जत है, हैं? इसका हो गया, तेरा हो जाएगा रिश्ता, नी घणे घणखरे कांड है रांडे। ना, इज्जत तो बाबू की घणी है माँ। इब गाम में चलना भी है ना, दूर तो न्यू कह दे हैं, देख, यो लक्की का छोरा आ गया। फिर हाँ। फर्क के है भाई, बेरा नी, मैं तो आप समझा लिया, हैं? अरे या बहू बेचारी के करे, मैं रोज पूछूं, हाय, न्यू कहे, कड़े माँ, न्यू कहे, खाण न होया रहे है, ढंग सर बात करदा नी, और कदे कदे तो ना देख, मैं एक बात बताऊं, या तो अच्छे घर की आ री है, कोई हीणे घर की आई होंदी ना, इतने दिन रुके भी कोनी, ना सहवे कोनी रे। सही कहा। हैं? आजकल तो पढ़ी लिखी आ रही है, तने बेरा हो तो 2 मिनट लागे हैं, फुटकी जवाब दे दे, इनको दे केस करवा देंगे, न्यू करवा देंगे, जेला तक ले जा बात ना बेरा हो तो। बहू का कोट कुकर काढूं मैं तेरी भाभी का, आज सवेरे नहाण लाग रहा अक से। बोल्या कोनी एक से, और फिर रुक्के मारण न्यू कहा, मन्ने कितनी आण ली, तौलिया मांग्या था रे, मखा माड़े बैठी थी, तू बोल्या भी है, न्यू कहा माँ सारी बात बोलण की कोनी होंदी, ना बता। ए माँ, एक बात बता, और तो घर का किमे काम भी कोन करदा, एक तौलिया लेन देन की उसके बिजली उठा है ना। और इतना गुस्सा होया उस बात ना यार, बेचारी भाजी गई तौलिया लेकन। तो वा तो मैं देखूं आगे पाछे सारा काम करण लाग रही, सवेरे एक आधी बार भाई डांगर डूंगरा का घर में सौ काम होवे है माँ, हाँ। रोटी राटियां लेट वेट हो जा, जिद भी तो कहण लाग जा है, जोर जोर तो बोलण लाग जा, तन दिखदा कोनी के न्यू कोन दिखदा, सुन कौन बताओ माँ? मैं न्यू कहूं भाई, या तेरा करके मेरा अपना टाबर का कारण रह रही, अक्सेन तो या ई छोड़ के बिक जा। यो तो मड़ा भी न्यू कोनी इसमें, भाई ढंग तै बोलदा हो, अक भाई कोई भी लक्षण नहीं इसके तो, मन्ने तो ये जमा ए न्यू लागे। कोई भी आदमी हो, उसकी लुगाई जिदे डट्या करे, जिदे आदमी अपनी लुगाई ने समझेगा सुथरी ढाल, और आदमी का फर्ज बने अपनी लुगाई ने समझना। इतने, मन्ने इसने इतने न्यू तो कोनी कहा था, कौन सी कमी रहगी? मन्ने तो बतेरी सुथरी शिक्षा दी थी। सुथरी शिक्षा भी दी थी यार, न्यू बता, रिश्ता करण गए थे, जिद सारी बात खोली थी, इनने बात भी करी थी आपस में, जिद तो इनने कोई बात कोन छेड़ी, ई बांधी इसके बेरा ने के हो गया? अमित, एक बात बताऊं, एक दो दिन इसके गेल ला, यो कड़े बैठे उठे है, इसकी संगत का बेरा पटे, यो किते गलत जगह तो नहीं बैठन लग गया? बेरा कोन माँ, मन्ने तो न्यू ए कोन बेरा किस टाइम तो जावे, चल किस के बात है? पाड़ोसी कोन है, इब घर के सिखा दिए, बहुत बढ़िया तू तो। मन्ने के सिखा दिए घर के? तन्ने कोन बेरा, घर ना बड़ते रामायण बना दे है। बहू तो ढंग तै ना बोलता, के ढंग तै बोलूं, तू ये बता दे फिर मन्ने। तो मन्ने तो ऐसा कुछ भी ना कही, मन्ने तो सिर्फ उन्हें सपने थोड़ी आवे है, वो कमरे के भीतर देखना आपां ने, के बातचीत कर रहे हैं। देखण तो कोनी आती, मन्ने तो माँ तो सिर्फ इतनी कही थी कि वे छो में बोले जा हैं। इतनी, सिर्फ इतनी में सब किमे बता दिया तने, ठीक है? पागल कोनी माँ, अर ना बाबू, जो मन्ने रोक के और बिठाऊंगी। और तू क्या सोचा है, उन्हें सिखा के कर लेगी किमे कोनी ना? मन्ने तो के करना है, मैं तो सिर्फ इतनी ही कही थी माँ तै, और तो मन्ने कुछ गलत कही कोनी। अच्छा, उन वो बेरा पाट गया उन बातां का? कौन सी बातां का? जो मेरे तै कहण लाग रही थी। यही तो कहती होगी माँ कि भाई तू तो सीधा मुंह था बात कर लिया। तो तू मन्ने इसे में बता ना, फिर किस तरह का ढंग है, बता फिर आज। मैं तो क्या बताऊं आप? क्यों? पर उसका भी तो दे है कि ढंग से बात ना करता। तो हमने बता भी दे, आगे तो कर लिया करें ढंग से। घर ना हो, निकल जाओ हो। तो और क्या करूँ, आड़े पड़ा रहूं? सूरसार थोड़ी हूँ मैं, जो आड़े पड़ा रहूंगा, खाया पिया आड़े, नौकरी करूँ मैं? बाहर है काम मेरा, घर में बैठे पाड़ना बस है, पेट कितना भरूंगा सबका? तो इतनी बात तो मन्ने कही कोनी माँ तै, और ना मैं न्यू कहती के घर ना पड़े रहो। इतनी बात कही कोनी, दिमाग तो होना चाहिए, पढ़ी लिखी है, इतना तो ज्ञान है तने कि अगला रोटी खातर बाहर जा है, घूमण फिरण ना जांदा मैं। ठीक सै, आगे कहण की टाल कर दूंगी माँ तै किमे। ना टाल करेगी तो मैं बताऊंगा क्या सीधी। तो तुम ना अलग होना तो ढंग से अलग हो जाओ ना, फिर तुम रोज रोज ये बात वाह रे वाह, वाह। अलग होना है, अलग होना, बस डायलॉग तो मार दिया। ज्यादा होणा होंदा ना, तो शुरू में हो जाऊं और। ठीक है, ब्याह ना करूं और। फिर ब्याह तो आपकी मर्जी के बिना हो रहा है ना। तो बस, तो फिर चालण दे न्यू, दिक्कत क्यों रही तेरे? ठीक सै, मन्ने तो कोई दिक्कत कोनी। आगे तै अगर घर के मेरे तै कह दे ना, फिर तू अपना ये वो देख लिए। ठीक सै, मैं टाल कर दूंगी आगे कहने की। कर देंगे, जा रोटी खा ले। 9 बज गए, जल्दी जल्दी चाल, बस लिकड़ जाएगी मेरी। चालां तो हां जल्दी जल्दी ए, फिर बेबे टेम सर आ जाया कर घर नै, तू भी जमा आखिरी बस में चाल है। फिर काम भी होंदा होगा, कॉलेज सारे दिन पढ़ूं कॉलेज में, और फिर मैं वहाँ, अच्छा, पार्ट टाइम की जॉब करूँ हूँ। अच्छा, तन्नै ए काम है, ये गाम की सारी छोरी आण लाग रही, उन्हें किमे काम कोनी? तू घणी ना गाम की छोरियां पे विश्वास ना करया कर, वे सिर्फ पढ़ के आवे है, यो तन्ने खाण ने मिले है, कित तै मिले है? किमे काम करांगे जदे खाण ने आंदा होगा घरां, माँ बाबू तो सै कोनी अपने, किमे सोच भी लिया कर। वो तो बेरा है मन्ने। फिर मैं ओड़ा अड्डा पे खड़्या खड़्या अंधेरा हो जाए मन्ने। फिर के बात होगी, लेट सेट हो भी जाया करे। तन्ने बेरा है ना, जब लग तू नहीं रोटी पोंदी घर आ कने, इतना मैं रोटी नहीं खांदा। फिर ठीक सै, मैं जल्दी आ जाया करूंगी, घणा वो ना करे, ठीक सै। और आज खा लिए रोटी, कल भी कोन खाई तन्ने। फिर तू आओगी जब तो कट्ठे बैठ के खावांगे, फिर एकला ही खा ल्यूं मैं। और मैं ना आऊं तो तू ना खागा रोटी? ना। ठीक सै, मैं आज जल्दी आ जाऊंगी और अपनी पढ़ाई पे ध्यान दे ले। यो इतना खर्चा लाण लाग रही, नुए कोन लाण लाग रही, नौकरी लागणा सै तन्ने। पढ़ाई पे तो पूरा ध्यान है मेरा। कल गया था कोचिंग पे? काम था घर नै। घर नै काम था, मैं घर नै बस दिए कोनी, मैं तो बाहर रह जाऊं हूँ सारा दिन, घर का काम मैं कोन कर सकदी। फिर मैं कोनी करदा। ये फार्म में दे के आने थे, मैं दे आंदी, और मन्ने सवेरे कह देंदा। कोनी, उन पे दस्तखत भी करने थे, वो किमे मांगे थे, वे सेंटर आले नु कहते इस पे हो गए। इब कल सेंटर में जाके मेरी बात करवा दिए किमे फार्म फुर्म भरण की, कह ऊं भी किमे फ्रॉड सौदा चाल रहा है, तू ए भरया होगा मुंह चक्के ने। ना, मैं कराई दूंगा बात। करवा दिए, और आज करवाइए, उनकी फीस भरी थी मैंने, और उनका मैसेज ही कोनी आया। कोनी आया इब लग? किम्मे कोनी भेज्या उनने, नु बोले हम स्लिप की फोटो खींच के भेज देंगे मैडम, और इब तक कुछ ही कोनी भेज्या उनने। कहूंगा फिर मैं जाए कने। तू क्लास तो लगांदा होगा सही? ना, क्लास तो लगाऊं मैं। कदे ऊं ए लफंडरपणा में घूमदा हो, किसे गैल चढ़ के ना किते फरारी मारदा हो। इतना विश्वास कोन तेरा भाई पे? मन्ने विश्वास है, फिर कई कई बार भाई संगत इसी हो जा है। अर ऊं भी तन्ने बेरा अपना आगे पाछे कोई सै कोनी, डर तो लागे है इस चीज का। तन्ने बेरा मैं सीधा घर तै बाहर, बाहर तै घरां। ठीक। ना मैं इसे बालकां में बैठदा। फिर यही बात ध्यान में राखिए, चाल मेरी बस लिकड़ जागी और तगाजा कर ले। चाल। तू पागल है, किसी और का फोन तै फोन क्यों मिलावै थी? फिर तू मेरे फोन तो ठांदा कोनी। अरे तो फिर नू थोड़ी है, फोन मिला दे, मैं अपना आप मिल ल्यूं तेरे तै। चल ठीक है अक्षय, एक बात तो मान ली, तन्ने मेरे ते ये 3 लाख रुपया की साध दी, फिर तू इसा कुकर बदल सके है? तन्ने फोन ए ठाणे बंद कर दिए, तन्ने तो नू सोच लिया के बेरा या आगे जाके मेरे पे बोझ बन जाएगी। अरे मैं किमे परेशान था किसी बात ने लेके, ऐसा किमे कोन था। परेशान था ने, तो फोन करके बता भी सके आदमी। कै दिन हो गए, 15 दिन हो गए तन्ने फोन ठाए ने। कंडीशन ही थी भाई, के फोन करता? मैंने फिर किसी और का फोन लेके फिर फोन मिलाना पड़ा, और उसका फोन कुकर ठा लिया तन्ने? वो तो बस उस टाइम कोन समझ में आई। इब नू काम कोन चाले अक्षय, चाहे तो अपने घर ने बात कर ले और नी लिविंग के कागज बनवा ले। तू पागल वाली बात क्यों करे है? तू तो अड़ान लगी, पहले तो कह रही नू चाल जाएगा, प्यार करूँ हूँ, जिंदगी भर निभ जाएगी नू। फिर नू कोन चाले इब काम, तू तो फोन ही कोन ठांदा। और मैं किसके सहारे रहूंगी? कितने बड़े बड़े वादे करया करदा, तेरा नू साथ निभाऊंगा, तू एक कहेगी ना एक फोन पर तेरा नू खड़ा पाऊंगा। कित गए वे वादे तेरे? यार तू तो उल्टी बात करे, अपनी बात तो हुई थी, उस बात पर रह। मैं उसे बात पे हूँ, तू अपनी बात ते मुकरन लाग रहा है। तो ब्याह शादी की तो कोई बातें कोनी हुई, ना लिविंग की बात हुई। जब कोनी हुई, लेकिन इब होवेगी। तो तू अपनी सारी बातां ते मुकर सके है, तो मैं कोनी मुकर सकदी के? तो भाई लिविंग लाविंग के कागज ना बनवाए जा, ठीक है? क्यों ना बनवाए जा? ना बनाऊं मैं। तन्ने नुए धोखे में राखी मन्ने। धोखा क्या होता इसमें? और तन्ने नू कही थी, जब लग ने तू जीवेगी, तेरा भाई अपने पैरां पे खड़ा ना हो जाएगा ना, उस टाइम लग साथ देऊंगा। तो साथ तो मैं भी देने खातर तैयार सूं। कित साथ देवे था, एक फोन तो तेरे ते ठाए कोन जांदे। तो मेरी बात सुन, ठीक सै, जो अपना था वो आड़े खत्म कर। तन्ने रुपया चाहिए तो रुपया ले ले, तेरा भाई के खातर, तन्ने नौकरी खातर जो भी चाहिए ले ले, पर इब आगे नू कोनी हो, ठीक है? के कोनी हो अक्षय, के कहण लाग रहा है? लिविंग में तो ना रहूं मैं। बेरा था मन्ने अक्षय, एक दिन तू मेरे गेला नुए करेगा, नुए मन्ने धोखा देगा, अपनी बातां में फंसा के ने लास्ट में आदमी आड़े बेरा पट्या करे आदमी का, कौन किसका कुकर साथ दिया करे। तो बेरा तेरा ही पाट गया। तू पहले किमे बात करया करती, प्यार करूं, एक तरफा करती रहूंगी, न्यू जीवन कट जाएगा। ये तू सारी चीज करण लागी, आज तू लिविंग की कहे, कल शादी की भी कहोगी। तन्ने भी बेरा है, नू किसे के सहारा जिंदगी कट जा करे, लेकिन तू तो आज ये ज्ञान क्यों आ गया? पहले कित कही थी सारी बात है, आज क्यों कहे ये? फिर नू समाज जीण कोन देंदा। तो पहले क्यों नहीं बेरा था इस बात का? ठीक सै, जी ले अपनी जिंदगी, तू तो खुश रह। हाँ, तो ठीक सै, फिर आज तो तेरा मेरा कोई लेणा कोनी यार, आज के बाद फोन ना मिलाइए। ठीक। अरे रुपये चाहिए हो भी बता दिए, कदे बाद में औकात दिखावे। मन्ने तो किम्मे कोनी चाहिए अक्सी तेरे पे, बाकी तन्ने जो करया ना मेरे गेला, गलत करया है, भगवान देखेगा तन्ने भी। न्यू नहीं है ना, थोड़ा धो दिया, इस पर भी मार दिया थोड़ा पानी। हाथ गेले क्यों लाग रहा है धोण ने? इसका एक अलग कपड़ा हो परे न पड़्या, मैं धोया करूं। चाहे तू धोया करे। अर मैंने खुद ही कड़े चाल के जा रहा था तू तड़के का। क्यों, के हो गया? तन्ने के करवाना था? मन्ने के करवाना था? टिकड़े नहीं खाए तन्ने टेम पे, वो छोरा टेम पे खाण लग गया, तो तू हुकचुक करण लग गया। अरे आज तसणन बैठा लिया उड़े, अर छोरा के न्यू टेम पे खाण लग गया, हैं? छोरा घर बहुत का बीच तो तू काढ़ी है जी, टेम पे खाण लग गया सै। फिर तासा ने रोटी दे दी? आ तो गया ना, 2 बजे होंगे। और तू के बीच में, बीच में लाए रखा करे है? मैंने कहूँ, देख, इब सुथरी ढाल रहा मैंने। हाँ, तो रहा, मैं भी याए चाहूँ थी, सुथरी ढाल रहा मैं। मन्ने ये न्यू न्यारे न्यारे रहो थे, बोले कोन था, मन्ने अच्छे कोन लागे थे। बस तै, उनके बीच में तू बड़िए भी ना है। धणीवीर का रोला, धणीवीर तो सुलझ सका है, तीसरे माणस तो कोन सुलझता। अच्छा, घर में आपां बडेरे हां, अपना कहण का कोई फर्ज कोनी होंदा। अरे बालक सै, उनकी सौ लड़ाई सै, तेरे तो सारी बताऊंगी। चलो ठीक है, मैं तो न्यू कहूं, हे भगवान, ये भी ठीक ठाक चाल जे ने, मैं तो परमात्मा का हाथ जोड़ूं। हैं, तेरे तो डर गया, तेरे तो डरदा चाल पड़या हो सीधा तो भी। मेरे तो डरदा, मन्ने कौन से उसके भाले मारे थे? हाँ, फिर तू समझावा ना, ज्ञान घणा ना, मन्ने तो बिगाड़ रखा, मैं तो बोलना नहीं आता। तू देण दे, मेरे लिए ज्ञान ना तो परे ही धर दे है। हाँ। मेरे ज्ञान की चप्पल भी ना कढण दे तोड़े। रहण दे, बात एक भी नहीं तड़ा पड़न देंदा तू। इब तू बता दे, साग के बना रखा है? साग के बना रखा है? ये भी साग पूछा यो। और रोटी तो खाऊंगा। साग तो समट गया, रायता पड़या है। हाँ, साग समट गया, रायता धर दिया, वो गर्मी का मुंह ताता हो रहा होगा, चटनी नहीं रगड़ सका थी। स्याणा फ्रिज में धर रखा है, इतना तो ज्ञान है। लासी, दूध, रायता, बचोड़ी सब्जी फ्रिज में धरा, हाँ, जमा बावले ला रह गया हमने। और वो है ना, अमित ने समझा ले, शिकायत मिली है उसकी। क्यों, उसने क्या कर दिया इबे? के कर दिया? हाँ। वो जा है, आबाद करण को ना पढ़ण जा है। बालका गल गुड़ा है और सत्य का छोरा का मारी है। तू ताश खेलण गया था कि ये शिकायत सुनण गया था? आगे लिया में भी खोट होगा कि मैं अमित बोला कोई नहीं अपना। खोट से किस्सा में हो, पहले अपने बालक ने धमकाना चाहिए, हाँ। पाछे दूसरे बालक ते कहना चाहिए। तो तेरे लिए में खोट लाग्या करे, और क्या में खोट कोन लाग्या करे? तू तो कहा होगा, हाँ भाई मारूंगा, ये पाछा कोनी कहोगा। हाँ, तो न्यू कहा करे, बालक की मेर नहीं ठा करे, और बालक की मेर ठा लेन, बालक बिगड़्या करे। अच्छा, अगला गाल काढे जावे, अगला मारे जावे, मार खा के आ जा। तू न्यू कोनी कहंदा भाई, अगले ने सौ सुना के आवे, मार खा के क्यों आया? या ही शिक्षा दी है, ठीक से? जमाना अगला दिन और घणा घुल के होगा, और फिर तीसरा दिन लाल माथा करके होगा, और चौथा दिन फिर लाश आऊंगी। इसा टाइम आया सही। जमाना इसा ही है स्याणा आजकल, तन्ने कोनी बेरा। जमाना कित्ते इसा कोनी, उकसाण लागे बालकां ने माँ बाप ही। पिट का ना आइए भाई, पीट का आइए। अगले तो बोलदा कोनी, चार मार का आइए। न्यू कोनी भाई, रोले ना करिए, हाथ जोड़ लिया अगले तै। चल। जरूरी कोनी होंदा किसा का लठ बजाना। ओ लिए सारे बास ने। ओ लिए चल, घाल दे रोटड़ी। घड़ोई धो कन भरवाऊंगी, खराब पानी हो रहा है इसमें। टूटी आऊंगी ना। तू क्यों बैठ गया माथा का हाथ लगा के? तेरा क्या हो गया, सिर दुखा है? दिमाग खराब कर रख्या माँ, रोज रोज की कलेश ताछे एक दिन की में कर कर ल्यो, कम से कम पेंडा तो छूट जाएगा। तन्ने के दिखदा कोन, देखिए कुकर चिल्लाण लाग रहे हैं ऊंचे ऊंचे चुबारा में, लोग तमाशा देखे माँ, और बाहर लिकड़ा जी लोग 70 सवाल पूछे हैं, क्यां तै थारा लड़ाई माची रहे। इब लोगां ने के बतावां भाई, मेरे भाभी और मेरा भाई लड़े हैं, हैं? भाई के करूं, घणे दिन तो बीच में ये ठीक रही, अरे बक्से ने फेर सिंगे माटी ठा रखी है। मैं तो भाई कांद बीच और खोद बीच आ गई। अक्से की कह दूं तो मर गई, बहू की कह दूं तो मर गई, किसने कहूं बेटा? के बेरा माँ? हैं? इब तो हमने कही थी, बोले, इब तो हम समझावांगे, समझाया था एक बार तो सुख शांति ते बैठ गया था। मन्ने भी न्यू सोची थी, ले भाई, सुथरी ढाल बस तो गया, अरे। कह को आकी, लेकिन इब फिर वे काम शुरू कर दिए माँ इसने। मैं कहूँ, कै साल हो गए इन्हें ब्याह ने, हैं? भी मेरे तो या ही नहीं समझ में आ रही, या पीसंद कोनी कि पीसंद है, या लड़ाई क्यां पे माचे है इनकी? ये माँ आप ही पूछां, जिद मैं एक दिन बाबू आगे जिक्र कर रखा था, मखा बाबू पूछ तो ले अगले का मन में के सै, के ना सै। बोला, भाई मैं कुकर पूछूं, अगले धणी बीरां की बात सै, आप ही क्यों बीच में उनका फाटी तेरा बाबू ने देखा है धणी बीरां की बात है, हैं? अर कदे न कदे इसके घणे मार दिए ने, या थाने में जांदी दिखेगी, सारे माँ बेटियां ने ले जाएंगे बिठा कर। माँ जावेगी, नू बता ना, कद लग सहवेगी? सहण का भी एक टेम होया करे, अर जिद नू कहा करे, पाणी नासां तै ऊपर जा ले ना, जिद किमे न किमे उल्टा होए बिना रहवे कोनी। अरे, तू भी मेरा जाम्योड़ा, अर अक्षय भी मेरा जाम्योड़ा। अरे, तू छोटा होके भी इतनी समझदारी की बात करे, अर वो बड्डा होके भी कोनी समझ रहा बेटा, मैं करूँ के? बेरा कोनी माँ, शर्म कोनी आंदी उसने तो जम्मा ए। शर्म, यो नी ब्याह था ना, जमा सही था। इसका तो ब्याह करया, अर इसने तो बेरा नी के तो सूझ्या, के इसका मन में चाल्या रहा, माणस बता तो दे। देख माँ, न्यू कहा करे, ब्याह पाछे तो आदमी समझदार हो जाया करे, घर की जिम्मेवारी सिर पै आ जाया करे, बालक चिड़का की जिम्मेवारी सिर पै आ जाया करे, हाँ। आगे की सोच की चालनी पड़या करे, और अपना घर में तो उल्टा ही होने लग रहा है माँ। यो पहले ही ठीक था, हैं? जिसने नहीं ब्याह करवाना था, यो सपट नाट जांदा। जै इसने कोई और पसंद थी कि किमे रपड़ा था, वा बात भी नहीं बतांदा। तो खोल के कम से कम बता तो दे माँ, कौन पसंद सै, किस तै ब्याह करना, कम से कम उस बात का समाधान हो जा, फुट की वा बात आगे तो आ जा, लोगां ने भी कहण जोगे न्यू हो जा, भाई म्हारे घर में इस बात पर रोला माचे सै। तेरा मामा का फोन आ रहा था, वो पूछण लग गया। मैं बोली, भाई, मखा घणे दिन तो अक्षय ठीक रहा, अरे फेर न्यू ए कोनी बोलदा, बहू गेल रूस र। पड़दा तेरा मामा बेरा के बोल्या, न्यू बोल्या, थारी धणी बीरां की कमी है, तेरे बाबू नै अर मन्नै कहण लग गया। तो कहेंगे माँ, कद लग आवैंगे, फाचा सिर तो आ रहे थे, बताइए। माँ, म्हारी के कमी रे, पाल दिए, पलोस दिए, ब्याह दिए, थ्या दिए, म्हारी कमी रह गई के? खुद जिम्मेवार कोनी के किसे बात के? माँ, न्यू कहा करे, बालक किमे गलती कर दे ना, वा भी माँ बापां पे आया करे, और वा अपना बन रही है। ये किमे करेंगे जिद माँ बापां का ही नाम भुंडा होगा, बताइए। भाई, फिर इब तेरे मामा ने बुला लियो, उसकी नहीं मानता ये तो, हैं? न्यू कहेगा मामा, तन्ने के आड़ा सै, अर इसा म्हारे घर में है के, मेरी माँ तो पागल हो रही है, के बात है? माँ, और तो और ये छोटे बड़्यां तै कुकर बोल्या करें, ये चीजें भूलता जाओ सै। तो मैं के करूं, हैं? न्यू बता दे माँ, तू यो काम कर। माँ, तन्ने तो के कह दूं माँ, फिर भी मैं न्यू सोचूं, के बेरा तेरी कहोड़ी मान जा। मैं कहूंगा जिद मेरा सर पै आगा, के बात भाई, तू बोलेगा के म्हारे बीच में, कहंदा दिखेगा माँ। कह्या कुहाया है, इसकी तो इब शर्म उतर रही है। इब सारा गाम सुणे, अर मैं कह दूंगी, कहगा, माँ क्यों ऊंची बोल्या करे, इब कोनी सुणदा किसी ने। ना, माँ, या तो दिक्कत सै ना, खुद ऊंचा बोलेगा, वो कोनी सुणे। हैं? और अपने बरगे किमे ज्ञान की बात कह देंगे ना, वहाँ तो उसकी छाती में लग जाएगी। और बात किमे कोनी, बस बात इतनी पाओगी, उसने न्यू कहा होगा चाय बना के ल्याऊं, उसने न्यू कहा होगा कॉफी, वा न्यू कहेगी चा, या लड़ाई इनकी धणी बीरां, बात किमे भी कोनी। माँ, इतनी देर में ये लड़न जान लाग रहे, इतनी देर में वा चा अर कॉफी दोनों चीज तैयार होके उनके सहम कोनी आ जा, बना को ल्याऊं सुथरी। भाई, मैं तो न्यू कहूँ, कमी बहू की तो है कोनी भाई, कमी है आपणे आले की। माँ, न्यू भी कहा करे, आप ही न्यू भी तो कोनी कह सकते ना, उसकी कमी और उसकी कोनी। ताड़ी दोनों हाथां तै बाज्या करे माँ, एक हाथ तै कोनी बाज्या करे। रहण दे, अपणा आला चुटकी बजावे, चुटकी, सारयां पे नचावे, सारयां पे। अपणा आला ने तू घाट ना लाइए। अर बहू में खोट होंदा ना, खोट होंदा, अर इसी या खोटी होंदी, तेज सुभा की होंदी, कदे की बिक जांदी। या तो बात मैं भी सोचूं हूँ माँ, और चल, देखा है सोचण पे मजबूर कर रख्या हूँ। कह तू मेरे बाबू ने कह दे, ये रोज रोज की कलेश ठीक कोनी माँ। बाबू ने के कह्या ही कोनी है, बाबू के बाहर जावे है, बाबू ने मैं सारी बात बता रखी है अर समझाया भी था। अर न्यू कह देगा, मेरे पै कसूती लाग जाएगी जब मैं इन पर लठ ठा लिया जाए। चल माँ, चल। चल। रहण दे, क्यों खामखा इनका चक्कर में अपना दिमाग और क्यों खराब करे। चल, यो उठा ले, चल। ले चल भीतर आन। अक्षय, है के कोई घर में? अक्षय। हाँ, कौन? अक्षय कित है? अक्षय ने बुला दो। हाँ, तो अक्षय ने क्यूकर जाणै है? तू है कौन? मैं चाहे कोई भी हूँ, तू अक्षय ने बुला दे एक बार। कौन है कुकू? बेरा ना माँ कौन है, न्यू कह अक्षय ने बुला दे। के जन गिरण आले हैं, कौन हो रही? कोई कोनी आंटी। कोई कोनी, तो फिर अक्षय ने बोल। इसने पूछ लियो कौन हूँ, कौन काम करया करे। हाँ, बता, के काम? झूठ क्यों बोलण लाग रहा है? सच्ची बात बता दे ना, के सै के नहीं। तो सच्ची के, कंपनी में काम करां गेल है। कंपनी में काम करे, फिर आड़े के लेण आई है? कंपनी में काम कोनी करूं मैं। हाँ। हम एक दूसरे ते प्यार करया करां। ए, के बोलण लाग रही तू? जबान संभाल के बोल। ठीक बोलूं सूं मैं, अर तू बोलदा कोनी इब। तू तो न्यू कह्या करदा कि मेरे घर क्यां नै मेरा ब्याह जबरदस्ती करया इस गैल, अर तम तो इब नॉर्मल रहण लाग रहे हो। तो नॉर्मल रहण लाग रहे हां तो, अर तेरे बरगी तै प्यार करेगा के यो? ये फालतू बात ना करे, झड़ता है। मैं बात की बात बनाने लग रही, कितना प्यार हो गया, किसने हो गया प्यार? मैं फालतू बोलूं हूँ? ये सारे आज तक जो बात हुई अपने बीच में, ये झूठी थी? तन्ने मेरे ती धोखे में राखी, मतलब? कौन सी झूठी? के सबूत है तेरे पे? अर के धोखा कर दिया? अगर यो तेरे तै प्यार करता ना, तो म्हारे बीच में भी कहता। अर बोलो, करो के आप इससे प्यार? यो तो आप तै डरे है, जद कोन बोलण लाग रहा। भाई, कौन सा यार जबान तै बाहर बात? प्रूफ भी तो हो, क्यों प्रूफ है तेरे पे? फोन में सारा प्रूफ है मेरे धोरे, सारी चैटिंग पड़ी है। Our new कहवे है के प्रूफ है। बोलो, इब सच के है? किम्मे कोनी प्रूफ, पागल बनाण लाग रही है। चैटिंग होंदी तो इतनी देर तू तो चुप ही रह, मैं तेरे ते बात कोन करती। तेरा बाबू आ गया। कुण आ रहे हैं बालक? बेरा कोन बाबू कौन सा, न्यू कह मैं अक्षय तै प्यार करूं सूं के। हैं? हाँ, करया करता प्यार, लेकिन ये तेरी सच्चाई का बेरा पाट गया। प्यार तो दूर की बात, मैं तन्ने देखना ही पसंद नहीं करता। अरे, के कहण लाग रहा है? हाँ बाबू, होगी मेरे पे गलती। अरे दुश्मन, अरे तेरे बाबू ने तेरे ते इतनी छूट दे रखी थी, इस बात खातर दे रखी थी के? पर बाबू, मन्ने ना बेरा था, या नू घर ना पहुंच जाएगी। बहुत बड़ी बड़ी बात करया करती, प्यार करूं हूँ, हाँ। तन्ने चाहूं हूँ, जिंदगी में तेरी इज्जत रखूंगी, तेरी इज्जत करूं हूँ। गलती करके, हैं? और उसने छुपाना चाहो था, आते ही गलती छुपी हुई है क्या? और तन्ने टेम पे फूक दिया था, फिर भी ये काम एकले की गलती है के? गलती उसकी भी है, या भी मुंह उठा के आगी। हाय बावली। उसने न्यू नहीं बेरा था, यो ब्याह रख्या है। पूछा कोनी था के? फिर तन्ने के करया यो मेरे गेला बीच बिचाले छोड़ के आ गया? तन्ने तो 1 मिनट लागी कह दिया, न्यू बोला, आज के बाद मेरे धोरे कोई जरूरत कोनी फोन करण की। हद तै ज्यादा बढ़ना है तू। तन्ने बेरा है ना मेरा आगे पाछे कोई कोन्या, जब इसे बात का फायदा ठा लिया तन्ने। कि तन्ने तेरा भाई पढ़ाना है, मन्ने नहीं बेरा था, यो प्यार कोनी, किमे साजिश है इसके पीछे। तो इब तू इससे प्यार करे है? साजिश कोनी रची। तो इब तू इससे प्यार करे है, तेरी साजिश है इस घर में रहने की, वा बता दे हमने साफ साफ। हाँ। हाँ, इतना किमे तो सोचना चाहिए था। आज ब्याह था ये गलत तू। बाबू रुक जाओ, किससे गलती कोनी? हाँ कुकू, मैं प्यार करया करता, पर मन्ने ना बेरा था। मन्ने प्यार में हमेशा इस बात का करया था कि मेरी इज्जत करे है, मन्ने चाहवे है सच्चे दिल तै। इसने कोई लोभ कोनी, इसने जड़े की ओर साथ दिया मन्ने। इसने 3 लाख रुपये चाहिए थे बाबू, जो तो मन्ने तेरे पर दिए थे ना, इसे दिए थे मन्ने। न्यू ढूंढ रहा, उजाड़न लाग रहा। जिस तरह इसने बेरा पाट्या ना कि बस मैंने इसका साथ छोड़ दिया, उसे दिन मेरे घर ना आगी। तो बता, प्यार इसका सच्चा था कि झूठा? ढोंगबाजी थी सारी। मन्ने कोई ढोंगबाजी कोन करी अक्षय। मैं तेरा आगे कहूँ, मत चले गए। अक्षय, लास्ट बार कहूँ हूँ, चाहे तो मेरी बात मान ले, अर नी मैं आड़े गाल में लोगां ने इकट्ठी करूंगी इब। के लोगां ने इकट्ठे करेगी तू? मैं इसके गेल्या खड़ी हूँ, जा कर ले किसने इकट्ठा करेगी। आए बाबू। कुक्कू, अब के कर लेंगे बेटी, जब अपना ही सिक्का खोटा है, अपना ही गलत कर रहा है। बाबू, कर क्यों ना सकदे? इस तरह वाली फ्रॉड छोरी निरी हांडे दिन में। के या सिर्फ रुपया खातर इस घर में आ रही थी, घर का ब्योंत देख के। प्यार करती ने तो शायद मैं इसने छोड़ भी देती इस खातर। देख, हाँ। तेरे माँ बाप की भी इज्जत रह जाएगी और म्हारी भी रह जाएगी। देख, थारे बीच में जो भी था ना, वो भूल जा लाडो, और तू अपने घर में जा, और हम अपने घर में। तन्ने जो रुपया चाहिए ना, वो रुपया ले ले, तू तो बहुत गिरी होड़ी लिकड़ी। मन्ने कोई रुपया कोन चाहिए अक्षय, मन्ने सिर्फ तेरा साथ चाहिए है। और इसे लोभ में मैं आड़े आई हूँ। तो साथ देण ने इसकी लुगाई में रही है रे। ये साथ देंगे तेरे माँ बाप बावली? हाँ। हैं? अंकल, जब मेरे माँ बाप ही होवर, तो आज मैं आड़े क्यों आऊँ? अरे, मेरा घर हंसी खुशी बसदा होवर। इसका मतलब तेरा माँ बाप कोनी? ना आंटी, मेरी भी किमे मजबूरी थी आड़े आने की। मजबूरी है? वो 3 लाख रुपए ले लिए और लेना चाहो तू बस खाली। अक्षय, वे 3 लाख रुपये मैंने नहीं, इसकी पढ़ाई खातर कोन लिए थे। उस दिन भी मैंने झूठ बोली थी। वे इसका इलाज चाले है, इसके दिल में छेद है, जब मैंने इसके इलाज खातर लिए थे। तन्ने कै रुपये चाहिए, हमने बता, हम देंगे रुपये तन्ने। अरे बेबे, तू हमने गलत मत समझे, हमारे बीच में इसा कुछ रिश्ता कोनी जो तू सोच रही है। हम आज भी पवित्र हैं। एक रिश्ता पवित्र रखण खातर ने इसने सिर्फ मेरा साथ दिया है, मेरी मजबूरी समझी है, और इसे कारण मैं आज इस घर में आई हूँ, भी आगे भी यो मेरी मजबूरी समझेगा। ना, यूं ढोंग ना करे, जब मजबूरी समझते हैं और तू मन्ने समझती ना, कदे मेरे घर ना नहीं आती। अक्षय। जात पीट दी, आड़े आके सबकी नजर में गेर दिया तन्ने तो। ना छोरी जो कहण लाग रही, वो सही है के? मैं डर गई थी कि आगे मेरा कौन साथ देगा। सच्चाई इस बात का मन्ने बेरा कोनी कि यो सच में बीमार है, के है, के नहीं। सारी रिपोर्ट है अक्षय मेरे धोरे, मैं झूठ कोन बोलती, साची कहूँ हूँ। तो बेटा, ये भी या कित जावेगी? तो माँ, मेरी क्या गलती इसमें? अक्षय, तेरी तो गलती तेरी भी है और गलती उसकी भी है। ठीक? पर बाबू, लाडो देख। इसका साथ कोनी छोड़ूं मैं। भाई, बेटी। इसका साथ हम भी ना छुड़वाण दें। हाँ। देख बेटी, हम तेरा साथ भी देवांगे, अगर तू सच्ची है। हाँ। और थारे बीच में कुछ गलत नहीं है ना, तो कोई बात कोनी, तेरे भाई का इलाज भी करवा देंगे। पर लाडो, म्हारी इज्जत राख ले देख, हैं? और तन्ने इस घर में है ना, बेटी तो हम बना नहीं सकते, लेकिन हाँ। बहू बना के जरूर बाबू बावला हो रहा है, बहू बना रखा है, ये फिल्म में चाल्या करे। फिल्मां में क्यों? एक बात बता, जिस छोरी ने अपना घर बसाण खातर अपनी इज्जत सुरक्षित राख के और अपने भाई का इलाज किसकी बहू बनावा तू? अमित की। अमित की? हाँ। बाबू की बोलना? बेटा, इसकी भी तो मजबूरी देखन है, हैं? अरे इतना तमाशा होया पाछे, कौन अपणावैगा इसने रे? लोग सारे, सच्चाई का कोनी बेरा, बस लोग तो कीचड़ उछालन के होवे। भाई, एक बात बताऊं, कोई न्यू ना देखता। हाँ। ये अपनी जगह सही है, सब ने न्यू सोची होगी, ये गलत है। हाँ बेटी। वो तो बूझण लाग रहा है। हाथ जोड़ूं मैं तेरा आगे, इसमें तेरी भी इज्जत रह जाएगी और म्हारी भी रह जाएगी। ठीक सै आंटी, जिसा आप करोगे ना, मन्ने मंजूर है। ए बेटी, हाँ। तेरे काके ताऊ तै सलाह ले लिए। काके ताऊ कित साथ देवे थे, अगर आज काके ताऊ साथ देवे तो म्हारे में या बित्ता ए कोनी यार। कोई ना बेटी, हम देवांगे तेरा साथ, चिंता ना करो, ठीक सै? अर अक्षय, मन्ने माफ कर दे, मेरे पे बहुत बड़ी गलती होगी, मन्ने यो जुलूस ना काढ़ना था आड़ै आके ने। और एक बात ध्यान रखिए, जिस घर में बड़े हैं ना, उससे पहले जो भी था ना, सब किमे भूल जाइए। हमारे बीच में पहला ऐसा कोई था ही कोनी अक्षय, जो मैं भूल जाऊं। बस एक दोस्ती के नाते तू मेरा साथ दिया करता, और आगे भी वाए रहोगी। बाबू, बाकी तेरी मर्जी। चल ठीक सै, मर्जी ने के है, बालक इज्जतदार बालक सै, जिब्बे तो अपने भाई खातिर इतना संघर्ष करे है, ना छोड़ के चली भी जांदी भाई। हैं? ठीक सै माँ, रह जाएगी अमित के। हाँ। बेटी, तू और बता दे अपनी राय। हाँ। कोई ना बाबू, थमने जो कह दी वो सही है। चलो। अगली अपने ईमान पर रहेगी तो रह लेगी। चल, ले चल इन बालकां ने, चाय पानी प्या। ठीक है, आ जा।